राम राम भाई सब नै, छोटा बड़ा नै सब नै राम राम भाई, हाथ जोड़ के मेरी तरफ तै। आज भाई बहुत कुछ सीखने को मिलेगा इस कहाणी तै, इसी कहाणी पेश करूँ सूं भाई। कहाणी नै पूरी सुनियो अर सुन के न्यू बताइयो भाई किसी लागे। भाई एक गाम में एक किसान रहा करदा, तो दो पति पत्नी था भाई, वह उनका बालक बच्चा नहीं था ना, बहुत अन्न धन भी खूब था भाई उनका नै, पर भाई कमी थी तो एक बालक की थी, बालक नहीं था ना। तो भाई किसान खेत में काम करण ला रहा, चल्या गया तड़के ही अपना बळद लेके नै, अर उननै न्यू बोल्या, घर आली नै न्यू बोल्या, "तू मेरी रोटी लेके आ जाइए।" बोली, "ठीक सै।" तो भाई वह डांगर पशुआं का करया, काम करके नै, अर न्यू सोची, "थोड़ी देर आराम कर ले तू, हार गई, अर पाछा चालिए भाई किसान की रोटी लेके नै।" अर भाई उन नींद आ गई, नींद आ गई तो वा भूल गई, भूल गई तो किसान न्यू सोच्यो, काम करदो करदो थक गयो भाई। उड़ै किसान न्यू सोच्यो, "भाई बेरो ना रोटियां ही कह के आए तो रोटी लेके आई तो कोनी, के बात होई? अर भूख तो कसूती लाग रही सै, काम तो कोनी बणै इब। तो भाई चाल तू घर नै चाल के रोटी खा लिए।" तो अपने बळदां नै लेके नै अर भाई वो चाल पड़े आपकी बुग्गी जोड़ के। चाल पड़े तो भाई उन कसूती भूख लाग रही भाई, काम करणी है किसान नै तो भूख लाग गई भाई, इतनी देही तोड़ मेहनत करे तो। तो एक भाई रास्ता में मटरां ही खेती कर राखी अर रास्ता पर मटर लाग रही जोर की, तो भूख बर्दाश्त नहीं हो रही भाई। आपने न्यू सोचे तू मटर है तोड़ के खा ले, उतर के नै वो बळदां नै छोड़ के नै, अर न्यू जाणे तू पाँच सात फली तोड़ ल्या भाई, मटर तोड़ के खा लिए, इतना घर ही पहुंच जागो। तो भाई वो मटरां में इसी सुथरी छोरी कपड़े में लपेट के नै, अर वो मटरां में गेर राखी, वा छोरी रोवै, छोटी सी बस 2-3 दिन की। तो किसान नै न्यू सोची कि भाई देखी उघाड़ की भाई बच्ची सै, तो उसनै डर भी लाग गयो भाई, भोलो ढोलो किसान थो, डर भी लाग गयो उन्नै, अर फिर वो छोरी नै छोड़ी भी कोनी गई। तो ऊपर करके न्यू मालिक तै प्रार्थना, "हे भगवान, भाई कितै इसका माता पिता हों, भाई हांड के देख्यो।" उन कई विचार मन में ल्यायो, लेकिन करके भगवान तै न्यू प्रार्थना, "भाई मैं या छोरी मेरा बालक कोनी, मैं ले जाऊँ सूं।" तो घर ही जाके नै अर भाई किसान आपकी घरआली नै दिखाई, बोल दे, "न्यू न्यू मन्नै तो मटर के खेत में या छोरी पाई सै।" तो वा भी बहुत राजी होगी उस छोरी नै देख के नै। बोली, "न्यू न्यू मन्नै तो भूख लाग रही थी, मटर तोड़न गए थे, उड़ै या छोरी भाई कपड़ा में लपेट के गेर राखी थी, रोण लाग रही थी, मैं ले आई, ले आयो।" तो बहुत राजी हुई वा भी, बोली, "बहुत अच्छो काम कर्यो भाई, बढ़िया भाई, मेरा भी बिलम हो जागो, अपने संतान नहीं थी, इननै के बेरा बोल किस ढाल भाई या छोरी मटरां में गेरी सै।" तो भाई, वा छोरी होगी 8-10 साल की, सुथरी ढाल रहे माँ बेटी दाऊं, भाई दाऊं खुशहाल परिवार और खुशहाल हो गए भाई। उनका कमी तो रुपये की तो थी ए कोनी भाई, किसान खेती करया करदो अपनी ठीक सै, और बरतण नै भाई कितै जगह कोनी थी नै। छोरी स्कूल में जाण लगी। एक दिन किसान अर उन घरआली नै बोल्या, बोले, "बेटा, तू अपने घर नै रहिए, पढ़ाई कर लिए अर अपना छोटा मोटा काम कर लिए, घर डुमाल लिए बेटा, हम खेत में जावां सां, आज खेत में बहुत काम सै।" बोले, "ठीक सै बाबू, जाओ।" तो भाई वो दोनों खेत में चल्या गया। वह कितै भाई म्याल डोल समारे था, खेत में काम करे था, अर वह काम करदी करदी काली नाग आई अर उन दोनुआं नै खा गई। कोई संभालनिया था कोनी भाई, खेत में वो दोनों मर गया। मर गया तो भाई उस छोरी नै बहुत दुख होया। पर भगवान की दया तै भाई उसका पड़ोसी अड़ोसी ठीक था, वो किसान का। तो भाई उस छोरी नै पड़ोसियां नै भाई निगरानी राखनी शुरू कर दी। बोल भाई, छोरी नै न्यू उठा के ल्याया था रात, वह भी छोड़ के चल्या गया भाई। पड़ोसी बोले, "हम इस बेटी की मदद करां, सब मदद करें भाई उस बेटी की।" तो उन पड़ोसियां नै भाई वा उस छोरी की शादी कर दी, ब्याहण मानी हुई जिद ब्याह दी वा। और ब्याह दी वा फौजी गैल। भाई बढ़िया लड़को देख्यो, तो जो वो लड़को देख्यो ना, उसका भी माँ बाप नहीं था भाई, वो भी अनाथ थो। तो ससुराल चली गई। ससुराल चली गई तो भाई वो तो अपनी को दिन की छुट्टी थी, छुट्टी काट के नै अर भाई आपकी ड्यूटी पर चले गए, तो भाई एकली रह। एकली रह। तो भाई वो आयो, कई दिन में आयो, जिदे न्यू बोली, बोले, "आप तो चल जाओ सो, मैं तो उरे एकली को मेरो जी कोन लागन, या तो मन्ने साथ ले चालो, अर साथ नहीं ले चालो तो," बोले, "मन्ने मेरे गाम आला घर में छोड़ दो भाई, आगे पाछे कुण सा कहे कोन थोने, मैं उड़े रह जांगी," बोली, "साथ नहीं ले जा सको।" तो बोले, "ठीक सै, मैं तन्ने गाम आला घर में छोड़ दूंगी।" भाई पति पत्नी दाऊ खूब बढ़िया हंसमुख रहे। तो भाई उड़े घाल गी सामान उसको अर उन पीहर आला घर में छोड़ दी। बोले, "भाई मैं सबने जाणू सूं उड़े, काका ताऊआं ने, भाई परिवार ने, सबने, मेरो टाइम पास हो जाएगो। उड़े मैं किसे ने जाणू कोनी, भीतर भीतर रहे भाई, मैं कितना एक बार रहूँ।" तो बोली, "उड़े मेरो टाइम पास सही हो जाए।" बोले, "ठीक सै।" तो इसी आड़े रही, इसी उड़े रही, "ठीक सै," बोले, "तू उड़े रह जा।" तो भाई काकी ताइयां सेती, सखी सहेलियां सेती उड़े रहंदी हो गया कई दिन, पाणी भरण जा रही कुआ पर। तो भाई सब आप आपकी बात बतलावें कि रक्षाबंधन आवेगो, मेरो भाई न्यू ल्यावेगो, मेरी भाभी आवेगी, न्यू आवेगी। अर वा छोरी एक नाके बैठ के रोवण लगी। न्यू बोली, "देख, सबके भाई सैं, भाभी सैं, माँ बाप सैं, दे मैं," बोल, "देखे फूटी किस्मत की, मेरा कोई मैं भी कोनी, मैं राखी किसके बांधूंगी?" तो भाई उसने के बेरा, वो तो सखी सहेलियां बतला, और एक चोर कुएं के पीछे लुक्यो लुक्यो सुणन ला रह्यो और देखण ला रह्यो, देख कितनी सुंदर लड़की सै, सुंदर बहुत थी भैया। तो वो सारी बात सुन ली, सारी भाई बात करके न अपना ले ले मटका पाणी का, चाल पड़ी आप आपका घर ने। अर उस छोरी के गैले वो चोर है, जिस घर में वा बड़ी ने वो घर देख आयो, अर देख के न अपना घर ने चल्यो गयो। भाई वो आयो 15-10 दिन में, रक्षाबंधन आई, उसते 2-4 दिन पहली। अर भाई घणी है कोई चूड़ी, चप्पल, सूट, उस छोरी खातर खाण की चीज, अर घणी है ले रह्यो। न्यू बोले, "होगा देख बेबे।" और बूझो भाई, उस छोरी का नाम धर रखा था चंद्रकला। चंद्रकला का घर कुण सा सै? भाई वो जित्तो देख गयो थो, वो उनका याद ही कोन रही। अड़ोसी पड़ोसी न्यू सोचा कि भाई कोई हो गया रिश्तेदार, जिद्दा यो घर बूझा सै, जिद्दा नाम को बेरो सै नी। भाई अड़ोसी पड़ोसियां ने भी नाम बता दियो, घर बता दियो, और वो उनका घर ना चले गयो। बोले, "चंद्रकला का घर यो है सै?" बोले, "हाँ, यो है चंद्रकला।" गेट खोल्यो। बोले, "आप कौन है?" बोले, "मैं तेरा भाई।" बोले, "मेरा तो कोई भाई कोनी।" बोले, "बेबे, मैं उस दिन कुएं पर तम पाणी भरो थी, बतलाओ थी ना, उस दिन मैं सारी बात सुन ली थी। भाई, तू बतावे थी सखियां ने, अर बेबे, मैं तेरा भाई सूं।" मैं तेरा भाई सूं। अरे बेबे, माँ अर बाप खेत में काम कर रहा था, अर इसने कोई जंगली जानवर तने ठा ल्याया, तने बोझड़ा में गेर दी थी, अर ये माँ बाप ले आया था, तने पाल ली थी, वे भी राम के घर प्यारा हो गया। चाल बेबे, यो तो तेरा सुगुन का सामान ले, तेने माँ याद करे सै, मैं माँ ने बताई जाके ने। अर चाल बेबे, तन ले चालूं, माँ ते फिटा ल्याऊं, फिर मैं तन उल्टी छोड़ जाऊंगी। तो भाई वो रात ने वो चोर उड़े डट्यो, उस छोरी की भाई दाऊ रहा पैठ ले ली सारी। भाई भाई, भाण भाण, इतनो मीठो बोले, प्यारो बोले, वो क्या को वो चोर। तो भाई उस बेबे ने, बेटी ने खूब बढ़िया उस खातर खाणो बनायो, दाऊ भाई बहुत प्यार प्रेम तो उड़े रहा यार। तड़के न्यू बोली, "ठीक सै बेबे, चाल।" तो बाप की पड़ोसण न्यू बोली, बोली, "मैं न्यू न्यू," बोली, "मेरो भाई सै, अर न्यू न्यू," बोली, "न्यू बताओ सै," बोली, "भाई मेरी माँ खेत में काम करे थी, कोई जंगली जानवर ठा के ले आए तो मन्ने, अर मन्ने देख," बोली, "मेरा माँ सै," बोली, "मैं काकी ताइयां ने," बोली, "मैं मिल के आऊँ सूं, अर आप या चाबी ल्यो, फौजी आ भी जान तो या चाबी फौजी ने दे दियो घर की।" बोली, "ठीक सै भाई, मिल्या।" चली गई, चाल पड़या पैदल, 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 पैदल जा तो बाबे छोरी न्यू बोली, "भाई रे, मन तो तिस लाग आई।" मैं चाल आगे सी कुओ सै उड़े प्याऊंगो। फिर बोली, "भाई, मन तो तिस लाग आई।" फिर बोले, "आ, फिर चाल।" न्यू करके भाई, वा छोरी तिसाई मरे। न्यू बोली, "भाई, इब तो पाणी प्या दे, देख स्यामी गाम भी दिखा सै, इस गाम में मने पाणी प्या दे।" अर आया उस चोर को घर वो गाम। न्यू बोले, "ठीक सै।" तो फिर वो गाम दिख्यो और जिद वो चोर फिर न्यू कही ना, "भाई, पाणी प्या दे।" तो न्यू बोले, "भाई, भाई, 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 रट लगा रखी जा भाई की, मैं तेरा कोई भाई कोनी।" उस छोरी ने न्यू सोची, बात तो कुछ और सै, तन्ने तो यो बुलाव के लिए आयो, और कित तेरी माँ, कित भाई, तू तो फंसगी जाणी ए, सेती आगी, तन्ने बुला के यो लिए आयो। भाई उन चोर की माँ बैठी स्यामी, तो माँ न्यू बोली, देख दी, बोली, या कुण सै? बोले, माँ, या देख, तेरी बहू सै, अर देख, बोले, के सुथरी बहू सै। वा माँ किमे कोनी बोली, न्यू कहंदी, भाई, वा पांच भाई था, पांचू आ गया बाहर तै। तो वो तो न्यू कहे, मैं ब्याह करवाऊंगा, कसे तेरे वो न्यू कहे, मैं ब्याह करवाऊंगा। वो पांचवा बीच में एक थो काणो, काणो थो एक भाई। तो उनकी चारवां, पांचवां की लड़ाई होगी। वो तो न्यू कहे, मैं करवाऊं, वो न्यू कहे, मैं करवाऊं, वो न्यू कहे, मैं करवाऊं। माँ न्यू बोली, कुण सा ए ना कुण करणो, जाओ, बोले, मैं थारी परीक्षा सै या, तम चोरी करो सो, पांचू चोरी करें वे। अर जो कोई बढ़िया भाई धनमाल चोर की ले आओगे ना, उससे कसे ती शादी करवाऊंगा भाई थारी इस लड़की की। तो भाई चल्या गया। बोले, ठीक सै भाई, माँ को फैसलो सै, चल्या गया। चल्या गया तो भाई उस छोरी ने विचार लगाया, तू तो फंस की बैठ गई उरे, तू के करे? तन्ने तो किन्ने ढाल लिकड़न ने कोनी, लिकड़न ने बुढ़िया भी कोनी दे तन्ने। बैठी बैठी न्यू विचार लगायो, वो तो पांचू चल्या गया था। बोले, ले बुढ़िया माँ, आपका, ले कंघी कर दियो बालां में। बोली, हाँ बेटी, कर दे ल्या। भाई मीठी मीठी बोले वा, उन तो भुलाओ वा बुढ़िया ने। कंघी करण लागी, बोली, जूम पड़ रही सै आपके, ढेरा पड़ रहा सै, ले बोले आपने नुहा दियो। तो भाई वा बुढ़िया भी न्यू सोची, तेरी तो सेवा करण आली बहू आ गया, संस्कारी बेटी सै। बोली, ठीक सै। तो बोली, ले माँ जी, मैं पहले पाणी तातो कर ल्यूँ सूं, पाणी तातो कोनी, अर मैं फिर तन्ने नुहा दूंगी। तो भाई बाल की आग अर आच्छो उकाळ लियो पाणी। उन गुणा पाणी तै पहले तो उनका बाल धोया अर पाछे बाल धो के न अर फिर नुहा दी उन्हें। उन गुणा पाणी तै आच्छो एक डेगचो भर के उकाळ लियो चूल्हा पर। अर न्यू के न्यू वो डेगचो बुढ़िया के ऊपर गेर दियो और वा बुढ़िया गई मर। मर गई तो पहरा नया कपड़ा अर उढ़ा के न काम्मळ की चादर अर खाट पर दई सुआ। तो उनका बुढ़िया के घर में एक बिल्ली सी थी भाई, वा बिल्ली सारी चीज समझ्या करदी। वा बिल्ली करे म्याऊं, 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 जाणी ये तू जागी तो तेरे गैल जागी या। लेके एक जेवड़ो अर चाक्की के हाथ के बांध दी वा बिल्ली। वा बिल्ली बूढ़े बंधी गई, रात वा पायर गई, जितनो अन्न धन थो, वो लेके न उन चोरां को चोरेड़ो थो, लेके न अर वो भाज गई भाई, वो तो भाज गई, आपके घर ही आ गई। अर वा बिल्ली चाक्की के बांध आई। आया वा पांचों चोरी करके न, चोरी करके आए तो भाई वा बिल्ली चक्कर काटे तो वा चाक्की चाले, चाक्की चाले तो चोरां ने न्यू सोची, माँ गेट खोले, माँ गेट खोले, तो भाई माँ तो हुआ तो गेट खोले, माँ ने तो मार के सुआ के गई वा। अर वा चाक्की माँ बोले कोनी, न वा लड़की बोले चंद्रकला, अर चाक्की चाले। बोले, हाँ, बोले, अपना खाणे की तैयारी कर रही होगी, चाक्की की आवाज में सुणे कोनी। वो भाई डोली कूद के न अर भीतर जाई देखे तो माँ तो मरी पड़ी, बिल्ली चाक्की चलावे। पाछो भीतर बड़ गया। भाई, बहुत दुख होयो, कदे माँ ने भी मार गी अर अपनो गहणो भी ले गी अर टोहा भाली करी उनने। तो भाई, पहले तो न्यू बोल्या, माँ ने भाई दाग दूग द्यां, माँ को अंतिम संस्कार करां, फिर देखांगा। और करके न अर पांचू भाइयां ने प्लान बना ली कि जीवती तो इसने अन्न भी कोन छोड़ां, सबक तो अन्न सिखावांगा, क्यूकर न क्यूकर सबक सिखावांगा। तो भाई उस छोरी ले जाके न वो अन्न धन धर के आपका घर ने, छोटी सी भाई कुटिया थी घणी, जमींदार का घणी छाया कोन थी न। अर ले जाके न अर भाई वो धन चौका सी लको दियो। अर उनने बेरो थो कि भाई ये तेरा आऊंगा गैल जरूर है। इनने बारणो थो वो बंद करके न अर दूसरे तरफ बारणो खोल लियो। अर वो बारणो ईंटां तै चिण दियो, चौका सी करवा दियो। तो भाई वो गया, भाई टोया घर तो यो है थो अर यो है बारणो थो। गई तो गई कित, बारणो बंद क्यूकर सै? रात को टाइम, जोर को अंधेरो। उनने के करे, वा दीवार फोड़नी शुरू कर दी। अक भाई बारणो यो ही सै, अर आड़े कर आपां थोड़ी सी जगह बना ल्यां भीतर बड़न ने। तो उसने न्यू बेरो पाट गयो उस छोरी ने, हाँ, चोर तो आ लिया तेरा गैल, अर इब का पाछू आया सै। तो भाई वा लेके कुआड़ी बैठ गई। अक ज्यों ही भीतर ये सिर काढेंगा, काढ दिया का मारूंगी, जिंदा मैं भी नहीं जाण दूं। तो भाई एक ने बस इतनी जगह बनाई, इतनी कह कि भाई ये मैं का लिकड़ सकें। अर उसनै न्यू भीतर न्यू झुकी देख्यो अर देखदे रे भाई, या मारी उसनै कुहाड़ी, उसकी नाड़ या नास काट के नै परै बगा दी। तो भाई खूनम खून हो गयो, लेकिन वो भाई नै भाज लिया, ल्याके डॉक्टर कन दिखावण लाग्या, डटे क्या न वह। फेर थोड़ा सा दिन लिकड़या, फेर चाल पड़या। भाई कहाणी बड्डी हो जाई थोड़ी सी, तो तावली तावली बताऊँ सूं। फेर न्यू बोल्या, इबका तो पक्को ही सबक सिखावांगा। तो वे वा छोरी गहरी नींद में सुत्ती, अर सुत्ती क्योंकि खाट ठा के चाल पड़या। खाट ठाई चाल पड़या तो भाई न्यू सोची, जाग तो भाई बारिश आ गई रास्ते में, थोड़ी थोड़ी बारिश आई, बूंद आई जी, तो भी बूंद लागी, उसनै जाग आ गई। उन्नै सोची, खाट ठा के चाल पड़या, आज तो तन्नै सुत्ती नै लेकिन ये चोर है, तो कुछ न कुछ तो तन्नै आज भी किमे करणो पड़ेगो। भाई एक बड़ो दरखत थो, पीपल को पेड़, अर उनका नीचा नीचा डाला था। उसनै सुत्ती सुत्ती न्यू देखी, हाँ, इब भाई कर सकै तू किमे। वह भाई न्यू की न्यू, वह तो चारू खाटां नै पकड़ रह्या, अर वा उन डालां नै पकड़ के ना पीपल पर चढ़ गई ऊपर ही। पीपल पर चढ़ गई तो भाई वो अंधो थो ना, एक काणो थो, एक आँख तै दिख्या करदो, उसनै वा देख ली। न्यू बोल्यो के तामी किसनै लाई जाओ सो, वा तो पीपल पर चढ़ गई, मार गई छलांग चंद्रकला तो। न्यू बोल्या, हाम्बै बोले, तन्नै या बहुत दिखी, तन्नै और किमे कोनी दिखै ना। वह भाई चारू उनको मजाक भी उड़ाऊं और उन पर गुस्सो भी होऊं। बोले, तम खाट नै संभाल तो लियो एक बार, वा तो कूद गई बोले। तो उननै देखी तो भाई साची खाट पर कोनी। बोले, कड़ै सै, कड़ै सै भाई, जोर को अंधेरो। एक आँख तै आंधळिये नै तो वा दिखै अर औरां नै दिखै कोनी। न्यू बोले, तन्नै दिखै तो तू चढ़ पीपल पर, नीचै मार धक्को। अर नीचै तार के ल्या उन, नीचै तो हम कोनी हालण द्यां। भाई, वो आंधळिये नै चढ़ा दियो पीपल पर, अर उन के कर्यो, आंधळिये का मारी लात कन्नै सिखायो जिद, अर वो जाके न भाई धड़ाक दे पड़्यो नीचै, उनको भी सिर स्यार फूट गयो। फेर भाई उन डॉक्टर कन ले गया। फेर भाई को दिन गैप दे के न्यू बोल्या, भाई सबक तो उन सिखावांगा, न्यू तो कोनी छोड़ां न। तीसरी फेर गया भाई, तीसरी फेर उननै भाई दीवार पाड़नी शुरू करी। फेर दीवार चिणवा दी उन्नै, फेर दीवार पाड़नी शुरू करी। तो फेर बैठ गई वा कुहाड़ी लेके न, अर उननै दीवार पाड़ के अंधे नै टोहण लाग्या न, वा लेके कुहाड़ी अर बारणा कै आगै खड़ी होगी। कही, इबकै देखूंगी मैं, दिखाई न। एक एक करके बाहर लिकड़े, सारां की कुहाड़ी तै नाड़ काटी गई, फेर एक बाहर लिकड़े, उनकी कुहाड़ी तै नाक काटी गई, फेर काटी गई, तीन, पांचवां की घेटी काट दी। घेटी काट दी तो पांचवां नै मार दी। अर भाई बाजार में तो जाके पांच चादर ले आई धोली, अर ल्याके धोली चादर में उनकी पांचवां की गठड़ी बांध दी, न्यारी न्यारी गठड़ी बांध दी। तो न्यू सोची, तेरे तै तो भाई ये समय कोनी, रा को के जुगाड़ बैठाऊं। भाई एक बाबा जी आया करदो कोई अलख जगावण नै फकीर, तो भाई सब नै उन्हें भाई अलख जगावण जांदी तो कोई जोत घाल दे, कोई भाई किमे जोते घाल ले भाई, कोई जोत का पैसा दे दे, कोई जोत घाल दे। तो उसनै के कर्यो भाई, उन फकीर नै दूर तै झाली दे ही बुला लियो। बोले, बाबा उरै नै आओ। बोले, हाँ बच्ची। बोले, बाबा आपनै बहुत बड़ो धन द्यूंगी। अर आप बोले, उसका नाम तो थो के, के नाम लियो उसनै देखे। बोले, या गठड़ी आप दूर इसी जगह में गेर आओ, आपनै 500 रुपया द्यूंगी, आप दिन का 60-70 रुपया कमाओ सो, तो आपनै मैं बोले एक गठड़ी का 500 रुपया द्यूंगी, इसनै दूर ही गेर आओ। तो बोले, ठीक सै बच्ची, मैं गेर आऊंगा। भाई, वो फकीर कै लालच आ गयो, बोले, गेर आऊंगा। अर बोले, देखियो कदे सुथरे ढाळ गेर के आइयो, कदे उल्टो आ जा नै। उसका और नाम लियो भैया जी। देखो, मैं भूल जाऊँ सूं भाई, कहाणी पुराणी भी हो गया सी। तो भाई, न्यू करदी करदी फकीर उल्टो आयो, वो लेण नै पैसा, तो भाई गठड़ी फेर धरी, फेर बोले, इबकै बाबा दाऊं गेर के आइयो, तम तो गेर के आओ, उसतै पहले या उल्टी आ जा सै। न्यू करके न भाई, उन पांचों गठड़ी न्यू बोले, भाई, इबकै मैं इतनी खाई में गेर गेर आऊँ सूं, वो उल्टो कोनी आवै न। वो था बा पांचों, पांच धर राखी भुला भुला, फकीर धोरै गिरवा ली। तो भाई न्यू बोले, इबकै इसा गहरा पाणी में गेर के आऊँ सूं भाई, मैं तो इब उल्टो कोनी आया ना रे। इबकै तो बोल जाके मैं गहरी नदी सै जोर की, वो नदी के बीच में जाके न बोले गेर के आए। पांचवी गठड़ी गेर के न उल्टो चाल्यो न, जिद भाई एक ब्राह्मण नदी में नहा के आवण ला रह्यो, हाथ में आपणी भाई कमंडल ले रह्यो। अर बस वो न्यू करे, "राम राम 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 राम, हरे राम हरे राम हरे राम।" नहा के नर भाई वो आवण ला रह्यो। फकीर ने न्यू सोची, "यो ए सै वो उल्टो आवै सै यो लकड़की ने।" अर भर की बात रू फकीर ने अच्छी सी गहरी नदी में ले जाके न उन भी गेर आयो भाई। फकीर गेर आयो तो गेर के नर आयो, न्यू बोले, "इबके मैं काट आयो रांद?" बोले, "हाँ, इबके।" बोले, "महाराज, आप सही काट आए रांद, इब कोनी पावै।" बोले, "इब कोनी आयो उल्टो।" बोले, "इबके भाई वो राम राम करदो आवै था अर मैं उसकी भर की बात गहरी नदी में गेर आयो।" बोले, "ठीक करियो महाराज।" भाई सुख चैन तै रहण लागी, रहण लागी तो भाई आयो फौजी छुट्टी, आयो तो फौजी ने देख के बहुत खुश होई, बहुत खुश होई। बोली, "इबके के बात है, इबके तो तू मन्ने किमे घणी ए खुश लागै सै।" बोली, "पहले खाणा खाओ, नहाओ धोओ सो, आपने सारी बात बताऊंगी।" तो बोली, तो बात वो ही वो, उनका तो वा लाग रही बेचैनी, बात कोनी बताई, इतनी खुश क्यां तै हो रही सै? फिर बतावण लागी बैठ के, बोली, "मेरे सेती या या बणी, एक चोर थो, बोली, उसका बदला मैंने पांच मार्या।" वो चोर न्यू सोच्यो कि मैं तो न्यू, वो फौजी न्यू सोच्यो, बोले, "मैं तो तन्ने भोली समझ्या करदो, अक भाई कोनी, माँ बाप तो सही कोनी, शिक्षा कुण दे थो?" अर बोले, "आप तो बहुत भाई दिमाग आली, तू तो बहुत बहादुर औरत है।" बोले, "आपने कुछ इनाम मन्ने भी देणा चाहिए।" बोले, "आप के इनाम द्योगा?" बोले, "मन्ने तो चोरां लूट लूट घर भर राख्यो सै।" वो चोर बोले, "आड़ै धन नै तो लेण आया था।" अर बोली, "मैं उनको धन उल्टो ठा ल्याई, मन्ने इनाम की जरूरत कोनी।" बोले, "ना, आपने इनाम जरूर दूंगा मैं। चल," बोली, "आपां खूब सुथरी जगह में घूम के आवांगा, इब मेरी छुट्टी सै, अर फिर आपां दोनों साथ रहांगा, दाऊ हंसी खुशी तै रहांगा।" तो भाई देखो, इतनी बहादुर बेटी थी, इतनी किस्मत ने मारी थी, उसकी हिम्मत थी, हिम्मत तै वा उन पांचां तै लड़ी, पांचां ने मार्या उन चोरां ने, और अकेली रह्या करदी। तो भाई मेरी कहाणी किसी लागै, पसंद आवै तो लाइक शेयर जरूर करया करो। राम राम भाई सबने।